विष्णु कर पहुंचे लगे। अब भगवान विष्णु कर पहुंचिस, तब माता लक्ष्मी सुंदर पांव दबात हे, गोड़ ला रगड़त हे, यानी गोड़ हाथ रगड़े करो कहात हे तुमन ला। यानी नारी बर पति ही परमेश्वर हे, पति मोर परमेश्वर, पति मोर परमात्मा। नारी बर पति परमेश्वर हे, यानी माता अनुसुईया बता रहिस माता सीता ला, एक ही धर्म, एक व्रत नेमा, अउ काया वचन मन पति पद प्रेमा। नारी बर पति परमेश्वर हे, तब तो गाना वाना चलत रथे, पिक्चर मन में गाना चलथे ते हा। पति परमेश्वर के सिवा मुझको न परमेश्वर चाहिए हो। गंगा जमुना सरस्वती कथे, अमिताभ बच्चन के वो सुकुरदुम हो जात। तब पहिली जमाना के गाना हे ना, ये गाना ल ते रामायण में गा ले, वो तभो चल जातिस ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। पहिली जमाना के गाना, एला ते रामायण में गा लेते, तब ले चल जा। अउ आजकल के गाना मन तो बिन सुर सुर के आगे हे। यानी भगा के ले जा, उड़ा के ले जा, त नी बिगड़ही जी। एकरे सेती भागत हे, पहिली जमाना के मन थोरे भागे। अभी भागे ल सीखे, काक सेती वो गाना बनात हे, अउ वो पिक्चर के नाम पुलिसगिरी, त इसने पुलिसगिरी करही धोखा। भगा के ले जा, उड़ा के ले जा, सब ला बिगाड़त हे। अभी छत्तीसगढ़ी मन में गाना आगे हे उसने, मोला ले जा भगा के बड़ा दूर। त वो बिगाड़े बर नी बनात हे गाना ला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ई सब चीज मन ला देख देख के बिगड़त हे। वो टीवी अउ मोबाइल के सेती तो बिगड़िस हे सब। ये गाना मन काय में आइस हे, टीवी अउ मोबाइल। यानी जब ले टीवी आहे, ये डोकरी मन बिगड़ गे। वो दिन भर टीवी मोला दे दे रथे गा। वो दहा डोकरा बाबा चिचियात हे, "चल वो भात वात देबे कर, रहा ना, अभी एक भाग बांचे हे का।" अब का देखत हे, साथिया साथ निभाना कथे। त वो टीवी साथ निभाही दूनों डोकरा हा कथे। त डोकरी नी बिगड़ गे? जब ले टीवी आहे, डोकरी बिगड़ गे, अउ जब ले मोबाइल फोन आहे, ए बहू बेटी मन बिगड़ जात हे। वो भात साग ला दे देथे, वो छत ऊपर चढ़ के मइके फोन लगाथे, "हेलो, क्या सब्जी है?" वो डहर ओकर घर वाला चिचियाथे, "तार देना।" त भिखमंगा हे, ओकरे घर, ओकरे घर वाली, ओकरे दा। तेमे समय ल बेसमय काम करत हे, समय ल बेसमय काम ल करथे, यानी तेकर सेती आज घर परिवार नी फलित होत हे ना। अब का, बहू बेटी के बात नी हे, टूरा टूरी मन चांटे असन कर डारे। नान नान लिटी लिटी हाबे ते, आधा आधा रात ले, यानी गोठियात रथे। वो प्रधानमंत्री कर जतका फोन नी आय ना, ततका ये टूरा टूरी मन कर फोन आथे। भगवान कसम, हमन कई जगह आत जात रथन कार्यक्रम ले ना, तब देखथन वहाँ 2 बजे, 3 बजे रात के टूरा मन मोबाइल में चिपके रथे। त 2 बजे रात के ओकर मौसी फोन लगात होही, त नी बिगड़ जात? अब अबका टूराच मन के बात नी हे ना, ए टूरी मन घलोक चांटे असन कर डारे। नान नान लिटी लिटी हाबे ते, ओ मन मोबाइल ल धरत हे, ओ मन कहत हे, "हेलो, क्या कर रहा है मेरा बाबू?" कथिया, ओकर बाबू ओकर मोबाइल में हे ना। अब अबका मोबाइल के बात नी, वहाँ एक ठिन सेल्फी बीमारी आ गे हे, सेल्फी। वो बने दिखत रथे ते ओमन ला नी सुहाय, वहाँ छुछू मुसवा बरोबर मुंह ल करथे त बने लागथे ओमन ला। अइसे अइसे करके फोटो ल खींचे रथे। कई झिन मन तो वहाँ अइसे करे रथे, अइसे, अर्जेंट है, अभी जाना है, अइसे कहिके। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त अगर रंग रंग के बीमारी आ गे ना, कइसे कर डारबे? ये सब चीज ला सुधारना हे। कथा काला कथे? जेमे जिनगी के व्यथा मिट गे, तेकर नाम कथा। आदमी के सुविधा बर ओला बनाए हे, तेला आज आदमी मन दुरुपयोग करत हे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। यानी मोबाइल के प्रयोग करो, नी करो कहिके नी कहत। अउ आज हमन तो मोबाइल के माध्यम से यहाँ आए हन। कइसे? अब मोबाइल नी रहे रहतिस त आते नी, नी आते। यानी लेकिन फायदेमंद घलोक हे, त घाटा घलोक हे ना ओमे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सही इस्तेमाल करबे, त तोर फायदा हे। नान नान लइका मन वो फ्री फायर, पबजी में लग जाए रथे ते ह। फ्री फायर अउ पबजी, वह खेल में लग गे हे। बड़े बड़े हो गे ते मन चैटिंग में लगे हे। अभी कोरोना काल में कन्हो पढ़े थोरे हे, ऑनलाइन पढ़ना हे कहत, कहाँ पढ़त? बहुत पूरा जिनगी ल गड़ डारिस कई झिन मन। हाँ? वो पढ़त हन कहिके अपन दई ददा मन आतिस त वो पढ़त हन कइसे नहीं से कर दे रहतिस। जी, जी, अइसे कहत। वो लगे, वो थोरे जानत हे, ओकर दई ददा मन। वो मोर लइका पढ़तेच हे कहत हे, अब ये डहर ओ मन ह, हाँ, चैटिंग में लगे। अब ओला कइसे कर डारही? अउ ये सब समाज ला बिगाड़े घलो काम करत हे, अउ बनाए घलो काम करत हे। कई झिन मन अपन जिंदगी ल बना डारिस ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे मार्ग ल पकड़त देरी हे, सही मार्ग ल धरबे त तोर जीवन बनही, अउ गलत मार्ग ल धरबे त तोर जीवन बर्बाद होही ना। त जीवन ल बनाना हे, बिगाड़ना नहीं हे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अब माता पिता घलोक धर्म हे, लइका ल मोबाइल दे देथे, नान नान लइका, ये दे। अतकी बड़ बड़ लइका मन मोबाइल ला देखत हे। त लइका का चीज ला देखत हे, तेकर ऊपर कम से कम ध्यान रहना चाहिए। अरे तब वो लइका हा सुधरही। आ ते मोबाइल ला दे दे हा, आ मोबाइल ला दे दे रबे त लइका काय करत तेला चेत नहीं करे हा, त का काम के? एक झिन लइका उसने मोबाइल धर रहा है, काय गाना चलात हे, नींबू चाट ले, हाँ, त लइका काला सीखही हो? अने अच्छा अच्छा चीज ला देखे, एकर प्रति माता पिता के ला सजग होना भी जरूरी है। एक झिन पिताजी के ओकर मृत्यु हो गे, वो मोबाइल के सेती। लइका ल मोबाइल धरा दे रहिस हे, ओकर महतारी ह, ओकर पिताजी के एक्सीडेंट हो गे, वो घेरी घांव फोन लगात हे। लइका मन काट देथे फोन ला, नी उठाय, मैं बता देत हंव। जे जे महतारी अपन लइका ल मोबाइल धरात होही, कान खोल के चेत जाव ना अब। हव। एक्सीडेंट हो गे, सही घटना ना, गलत खबर नहीं बतात हंव, सही घटना। ओकर पिताजी का एक्सीडेंट हो गे, फोन लगाय ऊपर लगात हे दूसरा मन हा, ए लइका हा फोन ला काटे ऊपर काटे, अउ काटे ऊपर काटिस ते ओकर पिताजी के एक्सपायरी डेट हो गे पूरा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त ये सब चीज ला जानना जरूरी है। अने जैसे जैसे दाई ददा तैसे तैसे लइका, अउ जैसे जैसे घर द्वार तैसे तैसे खइपा। अने माता पिता ल सजग होय लागही, तब लइका मन सुधरही ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो चलो एक बार ताली बजा के भगवान के भजन, फिर कथा प्रसंग में गोता लगाबो। हाथ ऊपर करके जोरदार। गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंदलाला, हो भजो गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंदलाला। हो भजो गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंदलाला। गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंदलाला। हो भजो मुरली मनोहर नंदलाला, भजो मुरली मनोहर नंदलाला। जय हो धेनु चरैया गोपाला, जय हो धेनु चरैया गोपाला, जय हो गिरवर उठैया नंदलाला, जय हो गिरवर उठैया नंदलाला। गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंदलाला, गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंदलाला। प्रेम से बोल गोविंद गोपाल भगवान की। जय हो। सब देवता मन अने ब्रह्मा ल कहे लगे, त काकर हाथ में ओकर मृत्यु हे गा? ब्रह्मा जी बतात हे, शिव जी के बेटा होही, ओकर हाथ में मृत्यु हे। त शिव जी ह तो बैरागी बन गे हे, अब बिहाव नी करे, अब बिहाव नी करे त ओकर लइका नी आय, लइका नी आय त ओ राक्षस मरे नहीं, त उसने में तो हमन ला मार डारही गा। काय किया जाए? त ब्रह्मा कथे, माता सती अवतार लेके आ चुके हे, राजा हिमांचल के ओकर बेटी बन के जनम ले हे, ओकरे सन में ओकर बिहाव होही, त बिहाव बर ओला तैयार करो शिव जी ला। त चल न महाराज, ते जाके कहि देबे। ब्रह्मा कथे, मोला टाइम नहीं हे, मैं अब्बड़ अकन आर्डर आहे, तेला बनाहूं कि। अब ये डहर भगवान विष्णु कर भेज दिस गा। अब विष्णु कर गिस हे, त माता लक्ष्मी पांव ल दबात हे ना, दुनिया के मन ला शिक्षा देथे, गोड़ हाथ चपके करो कथो पति देवता के। हाँ, गोड़ हाथ ला रगड़े करो, अब गोड़ हाथ ला रगड़बे तब लक्ष्मी के निवास होथे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। नारी के, हाँ, हाथ में अउ गोड़, ये दोनों जब मिलथे तब वो घर में लक्ष्मी ठहरथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। वैज्ञानिक कारण हे कई ठिन। हाँ, गोड़ हाथ ला अइसे रगड़े करो, दिन भर ले रगड़े बर नहीं कहा गा। अनी त आजकल के मन ला कबे तभो नहीं रगड़े, कतनो गोड़ हाथ पिरात रहा, एक कनिक रगड़ दे, हमीच मन रगड़त रहन, मरत रहन, हमू त कनिहा कुबर के टूटत ले कमात हन का, ले। नी रगड़े, वो दिन भर ले रगड़े बर नी कहा, एक कनिक रगड़बे तहन तोला आराम करे ल कही, अनी ले तहू आराम कर कही। त आजकल के मन नहीं ना, त नारी बर पति परमेश्वर हे, नारी बर पति ही परमेश्वर हे। एक ही धर्म एक व्रत नेमा, अउ काया वचन मन पति पद प्रेमा। यानी भोजन करत हे, त भोजन करत हे, त पहिली पति ल भोजन दो, अउ पति ल भोजन दो, ओकर बाद आप मन पाओ।